अस्सलाम वालेकुम दोस्तों। सुर श्री राग जो बैत पढ़ण जी साथ हासिल कंदासीं। लतीफ़ सरकार फरमायो, जिनी सौदे सच से वखर विहायो, बुखरो लहुमुल बुशरा जो उन्हीं ले आयो, तिन खे लालण लंघायो सांदारो समूंड जो। साईं वखर जी माना सौदे जो सामान वापार या जिन्स। वहायो माने सौदो कयो, विहायो माने सौदो कयो। ऐं बुखर जी माना हिस्सो। लहुमुल बुशरा बिशारत आहे। सूरह यूनुस जी आयत नंबर 64 जा इहे लफ़्ज़। लालण माना महबूब पिरी। ऐं हिन बैत जे हिसाब सां रसूल ख़ुदा हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा अहमद मुजतबा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। ऐं सांदारो लफ़्ज़ जी माना आहे ॿेड़ीअ खे मोड़ ॾियणु या फेराइण वारो अमल ॾियणु। दोस्तों, मुर्शिद लतीफ़ फरमाइनि था, जिन इंसाननि ज़िंदगीअ में सच जो वापार सौदो अख़्तियार कयो, यानी कूड़ कुपत खां पासे रहिया। सच जो सौदो इहो आहे त कूड़ कुपत न हुजे। उन्हनि लाइ क़ुर करीम जी सूरह यूनुस जी आयत नंबर 64, लहुम बुशरा फिल हयूत दुनिया वल आख़िर, यानी उन्हनि लाइ बिशारत आहे दुनिया ऐं आख़िरत में त हुननि खे पूरो पूरो इनाम ऐं हिसो मिलंदो। अहिड़नि इंसाननि खे उहो प्यारो महबूब हज़रत मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन हिन दुनिया जे समुंड में उन हंधा पार लंघाईंदा जितां संदन ज़िंदगीअ जो ॿेड़ो आसानी सां पार थिए। माना जितां ख़तरो हूंदो उन खां पासे खां लंघाईंदा। मौलाना रूम जी मसनवी में बि अहिड़ो ज़िक्र हिननि लफ़्ज़नि सां हासिलु आहे, जेको अक़ुलमंद ॾाहो ऐं राह जो मुअल्लम हुजे उनखे ई रस्ते जो सूंहुं कजे, रहबर कजे। ख़ासि तौर ते समुंड वारे सफ़र में, ऐं दुनिया जे समुंड वारे सफ़र में। ऐं मिठा मुरसल, तूं ई दुनिया जे हिन पुरख़तर अथाह पाणीअ में राह ॾेखारींदड़ आहीं। तूं असांखां बेएतिराई न बरत, छो त पोइ असांखे गुमराही खां बचाइण वारो ॿियो आहे केरु। ये लतीफ़,